घोटकी मां ख़बर ॾींदा लुत सेप्को घोटकी पारा सुपरडेंट इंजीनियर सर्कल सेप्को घोटकी ज़हूर अहमद नोनारी जी अगवानी में एक्सएन सेप्को घोटकी मियां जुल्फकार अली कलोड़ो SDO 2 नवीद इमरान शेख अब्दुल रऊफ कोलाची ऐं ॿियनि सेप्को अमले सां गॾिजी बिजली चोरन ऐं गैर कानूनी कुंडा कनेक्शन हलाईंदड़नि खिलाफ़ ग्रिड ऑपरेशन करे 300 खां वधीक गैर कानूनी कुंडा कनेक्शन कटे छॾिया, जॾहिं त 1 महीने दौरान 10 करोड़ रुपयनि खां वधीक रक़म बकाया जी सूरत में वसूल कई वई। उन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे सुपरटेंडेंट इंजीनियर सर्कल सेप्को घोटकी ज़हूर अहमद नोनारी चयो त सेप्को खाते जे आला अफसरान जे हुकुम ते बिजली चोरन ऐं गैर कानूनी कुंडा कनेक्शन हलाईंदड़नि खिलाफ़ ऑपरेशन कयो वियो आहे, जंहिं दौरान सभई गैर कानूनी कुंडा कनेक्शन कटिया विया आहिनि ऐं तारूं ज़ब्त कयूं वयूं आहिनि। बिजली चोरनि खिलाफ़ ऑपरेशन जारी रहंदो ऐं बिजली चोरी में मुलविस माण्हुनि खिलाफ़ सख़्त कानूनी कार्रवाई कई वेंदी। हिननि चयो त बकाया जहाज वसूली के बेहतर बणायो वञे, गफ़लत कंदड़ सेप्को ऑफिसरनि ऐं अमले खिलाफ़ सख़्त कार्रवाई कई वेंदी। बिल ऐं बकाया अदा न कंदड़नि सार्फिन खिलाफ़ बि कानूनी कार्रवाई कई वेंदी ऐं केस दाख़िल कया वेंदा। हिन चयो त सेप्को जे सार्फिन के हर मुमकिन सहूलतूं फराहम कयूं वेंदियूं, पर बिजली जे बिलनि जी अदम अदायगी बर्दाश्त न कई वेंदी। हिन चयो त बिजली चोर ऐं गैर कानूनी कनेक्शन हलाईंदड़ फौरी तौर पंहिंजो क़िबलो दुरुस्त कनि। जेकॾहिं ऑपरेशन दौरान को बि बिजली चोरी में मुलविस साबित थियो त इन खिलाफ़ सख़्त कानूनी कार्रवाई कई वेंदी। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।